नमस्कार दर्शक बंधु आज राजनीति चर्चा रे गोटे बढ़िया विषय नहीं आम आसीचु पांड्यान जो तामिली तामिली कही कि रत्नभंडार चाबी चोरी कर बोली कही एवं कोटी कोटी टंका चोरी करनेले बोली दुर्नीतिग्रस्त शासन विरुद्ध रे कही बीजेपी वाला अर्थर भोट नहीं गले 2024 इलेक्शन रे किंतु वर्तमान यूटर्न हेची विषय वस्तु को जीवा पूर्व प्रथमे दयाकरी भी आपण मानकु मो चैनल टाको सब्सक्राइब कर दियंतु एवं लाइक करी हाइप बटन टाको चिपी दियंतु। प्रथम कथा हला 2024 इलेक्शन टी आपण माने सुनिथिबे तामिली लोकटा को आम कहीं भोट दबू नवीन पट्टनायक को भोट देले पांड्यान राज करिवे एवं पांड्यान हेबे ओडिशार मुख्यमंत्री यह कही बीजेपी और यह लोक मैंने ग्रहण करथिले एवं कही जे पांड्यान को आम कहीं भोट दबू एवं ए नेगेटिविटीटा जोरसोर चलीथिला एवं पांड्यान रत्नभंडार चाबी नहीं जाइचंती बोली कहला एवं पांड्यान ओडिशा रे कोटी कोटी लोकों को बेकार करी सब पांड्यान तामिली लोकों को आनी काम रे लगौथिले बोली कहिबा एवं बीजेपी यार फायदा उठेई लोकों मानक पाखरे पहुंचीतिला एवं लोक माने याकू ग्रहण करथिले जा फल रे बीजेडी सरकार टी बुड़ी जाइथिला किंतु वर्तमान सेई 2 वर्ष गड़ीगला बीजेपी सरकार रो विफलता लोक मानक सामना को आसिला एवं वर्तमान लोक माने कहउचंती जे आमे किछि अधिक पाइबा आशारे सुना मुंडाटा को हरई देइचु जो पांड्यान को लोक माने विरोध करुथिले एबे सेही पांड्यान को लोक खोजिलेनी एवं आपण माने तो जानिथिबे जे ओडिया झियो आमर सुजाता राउत केन्द्रापड़ार झियो सुजाता राउत बलुरिया गाँव झियो आम ओडिया माटीर झियो सुजाता राउत पांड्यान हटे देइचंदी नवीन बाबू कारण से विवाहित जो पांड्यान विरुद्ध रे जो नेगेटिविटी आस्तिला ताकू काले लोक माने ग्रहण करिवे सेतिपई सुजाता राउत को बीजेडी दल रे पूरा जाइछि किंतु सुजाता राउत एवं सुजाता राउत पांड्यान से गोटे लोक माने एबे डायरेक्ट कहउचंती पांड्यान आमे सर्वे करिथिलु जे नवीन सरकार भल ना आपण मोहन माझी सरकार भल एवं गरीब निष्पेषित दुखी दरिद्र लोक माने एबे कहउचंती ना पांड्यान शासन भल थिला एवं सुजाता पांड्यान जो आसी बीजेडी रे दयन करचंती बीजेडी रो दल बल शक्ति बढ़िबारे लागिची यह लोक माने कहउचंती आमे माने देखुचु विभिन्न सोशल मीडिया रे कहउचंती पांड्यान तमे फेरी आस नवीन बाबू तमे फेरी आस आउ आपण मानकर गोटे हिट गीत थिला हे नवीन बाबू आमे तम फैन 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 ए गीतटा मध्य चारियारे बाजुची तेणु नवीन पट्टनायक पुनरावृत्ति हब 2029 रे बोली मीडिया हाउस रु जना पड़ुची एवं लोकों उत्साह जना पड़ुची किंतु विजय जेतल जांगे न होईची सेतल जांगे किछि कहिबा असंभव कारण मोदी जी सारा ओडिशा भारत वर्ष रे एक सुपरिचित ना एवं ओडिशा में सारा विश्व रे एक नंबर 1 नेता मोदी जी को फाइट करिवा एते सहज कथा नुहे थरे गद्दी पळैची माने गद्दी को आसीबा एते सहज कथा नुहे आ गोटे कथा होची जो सोशल मीडिया रे जो लोक माने कहउचंती सेमानक कथाटा कोन भोट रे परिणत हबो कारण सोशल मीडिया रे लोक तो देखिया पई विभिन्न हीरो मानक लोक फुल हो जाती नेता मानक फुल हो जाती सुर राउतराय बाबूंकर भाषण शुणा लोक मैंने पागल होती आपण मैंने देखिथिबे पूर्वरु कि भोट रे परिणत हवा विराट बड़ कथा तेणु तथापि बीजेडी रे एबे गोटे जिनिस होची नुआ
ବଳ ପଳେଇ ଯାଇଛି ଏବଂ ବିଜେଡ଼ିରେ ଲୋକମାନେ ଏବେ ଆପଣଙ୍କର ସୁଜାତା ପାଣ୍ଡିଆନଙ୍କର ଚେହେରା ଦେଖିଲା ପରେ ମହିଳା ସଶକ୍ତିକରଣ ଉପରେ ବେଶୀ ଧ୍ୟାନ ଦିଆହେଉଛି, ଯେଉଁଟା ଆପଣଙ୍କର ଆମର ସୁଜାତା ମ୍ୟାଡ଼ାମ ଯିଏକି ମିଶନ ଶକ୍ତିର ମୁଖ୍ୟ ଥିଲେ ଏବଂ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ମହିଳାଙ୍କୁ ରୋଜଗାରକ୍ଷମ କରିଥିଲେ, ପଲ୍ଲୀରୁ ଦିଲ୍ଲୀ ନେବାର ସ୍ୱପ୍ନ ଦେଖେଇଥିଲେ ଏବଂ କିଛି ମାତ୍ରାରେ ସେ ସଫଳତା ହେଇଥିଲେ। ସେ ଦିଲ୍ଲୀ ନେଇଯାଇଥାନ୍ତେ, କିନ୍ତୁ ମୁଖ୍ୟ କଥା ହେଉଛି ଯେଉଁ 24 ଇଲେକ୍ସନଟି ବିଜେଡ଼ି ହାରି ଯାଇଥିଲା ସେଥିରେ ଟିକେ ବ୍ରେକ୍ ଲାଗିଥିଲା। ଏବେ ଫେର ସୁଜାତା ପାଣ୍ଡିଆନ ଆସି ଯୋଗ ଦେଇଛନ୍ତି ବିଜେଡ଼ିରେ। ତେଣୁ ଲୋକମାନେ ଯେଉଁ ସୁଜାତା ପାଣ୍ଡିଆନ ଜଏନ୍ କଲା ବିଜେଡ଼ିରେ, ଏଇଥିରେ ଆପଣମାନେ ଖୁସି ତ? ଯଦି ଖୁସି ଅଛନ୍ତି କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ, ଆଉ ଯଦି ଖୁସି ନୁହନ୍ତି ତା ବି କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ। ତେଣୁ ଲୋକମାନଙ୍କ ପ୍ରତି ଗୋଟେ ଠିକ୍ ବାର୍ତ୍ତା ଯିବ ଯେ ଲୋକମାନେ ଯେଉଁ ନିଷ୍ପତ୍ତିଟି ନେଇଛନ୍ତି ବା ଆଗାମୀ 2029 ଇଲେକ୍ସନକୁ ଆଖିରେ ରଖି ଯେଉଁ ସୁଜାତା ପାଣ୍ଡିଆନ ଆଇଛନ୍ତି, ସିଏ କ'ଣ ନବୀନକୁ ଫେର ଗଦିକୁ ଫେରେଇ ପାରିବେ କି ନାହିଁ, ତା ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ କରି କୁହନ୍ତୁ। ମୁଁ କିଛି କହିପାରିବିନି, କିନ୍ତୁ ମୋତେ ତ ଲାଗୁନାହିଁ ଯେ ବିଜେପିକୁ କେହି ହରେଇ ପାରିବ, କାରଣ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କର ସଶକ୍ତ ଶାସନ ସାରା ଭାରତବର୍ଷରେ ଭଲ ଅଛି, କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଜାଗା କେବଳ ଓଡ଼ିଶାରେ ଟିକେ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ହେଉଛି। ମୋହନ ମାଝୀ ଠିକ୍ ଭାବରେ ଡିସିସନ୍ ନେଇପାରୁନାହାନ୍ତି। ମୋହନ ମାଝୀଙ୍କ ଉପରେ ପ୍ରଥମଥର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ହେବାର ପ୍ରେସର ଥିବାରୁ ତେଣୁ ମୋହନ ମାଝୀଙ୍କୁ ଲୋକମାନେ ଟ୍ରୋଲ୍ କରୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୋହନ ମାଝୀ ଖାଲି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ହେଇଛନ୍ତି ଅସୁବିଧା ହେଇଛି ବୋଲି କ'ଣ ବିଜେଡ଼ି ସରକାର ବିଜେପି ସରକାର ଭାଙ୍ଗିଯିବ? ତାହା ନୁହେଁ। ଦରକାର ପଡ଼ିଲେ ଅଲଗା ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ହେବେ। ଚର୍ଚ୍ଚା ବି ଚାଲିଛି ମୋହନ ମାଝୀଙ୍କୁ ବିଦା କରି ନୂଆ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଟେ ଓଡ଼ିଶାରେ ଫେର ଦିଆଯିବ। ତେଣୁ ଆଗକୁ ରହିଲା ଦେଖାଯିବ ରାଜନୀତି, ଓଡ଼ିଶା ରାଜନୀତିରେ କ'ଣ ଘଟୁଛି ଏବଂ ବିଜେଡ଼ି ରାଜନୀତିରେ କ'ଣ ଘଟୁଛି। ବିଜେପି ଯେଉଁଠିକି ବଙ୍ଗାଳକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲା ଟିଏମ୍ସି କି, ଏବଂ ଟିଏମ୍ସି ଟୋଟାଲି ଏବେ ଲୁପ୍ତ ଆପଣ ଦେଖିଥିବେ। ସେଇଭଳି ଭାବରେ ବିଭିନ୍ନ ରାଜ୍ୟରେ ଆପଣ କେଜରିୱାଲକୁ ଦିଲ୍ଲୀରେ ଟୋଟାଲି ସଫା କରିଦେଲେ ଏବଂ ଆମ୍ ଆଦମୀ ପାର୍ଟି ଟୋଟାଲି ଧ୍ୱଂସ ହେଇଗଲା। ତେଣୁ କିଛି କହିହେବ ନାହିଁ। ତେଣୁ ମୋଦିଜୀଙ୍କ ଶାସନ ଉପରେ ଆମର ବହୁତ ବିଶ୍ୱାସ ଅଛି। ତେଣୁ ବିଜେଡ଼ି କିପରି ଓଡ଼ିଶାରେ ପରଫର୍ମ କରୁଛି ଏଇ ପଞ୍ଚାୟତ ଇଲେକ୍ସନରୁ ଜଣାପଡ଼ିଯିବ। ରହିଲି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। କମେଣ୍ଟ କରି କହିବେ, ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ। ଫେର କହିବି, ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ସେୟାର କରନ୍ତୁ ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ରହିଲି, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।